दिशा में पूर्वा बारे हमर सैया कावाना दिशा में कावाना दिशा में पूर्वा बारे हमर सैया कावाना दिशा में पूर्वा बारे हमर सैया नहीं सुनाऊ कैले नहीं बात हमसे भैले मने लागे ना कावाना दिशा में पूर्वा बारे हमर सैया कावाना दिशा में पहली बार निकलल बार घर से सैया जी सुन हमार हो ए पुरावा जाके पता लगा दो कहवा फसल भतार हो फोन न कइले बात न भइले जुआ डरल हमार हो कावाना दिशा में पूर्वा बारे हमर सैया कावाना दिशा में कावाना दिशा में पूर्वा बारे हमर सैया कावाना दिशा में पूर्वा बारे हमर सैया नहीं सुनाऊ हो कैले नहीं बात हमसे भैले मन लागे ना कावाना दिशा में पूर्वा बारे हमर सैया कावाना दिशा में कहवा बारे सैया हमारा हो कैसन बारे हाल हो राइटर बारू राजू पटेल राज हमर हवे जान हो अवधेश यादव कहे सचो मनल न बात कावाना दिशा में पूर्वा बारे हमर सैया कावाना दिशा में कावाना दिशा में पूर्वा बारे हमर सैया कावाना दिशा में पूर्वा बारे हमर सैया नहीं सुनाऊ हो कैले नहीं बात हमसे भैले मने लागे ना कावाना दिशा में पूर्वा बारे हमर सैया कावाना दिशा में।